सखर में सिंधू दरिया ते क़ाइमु हिकु सौ चोटीह साल क़दीम लेंसडाउन पुल सिंध हाई पारा क़ौमी विरसो करार ॾिनी वई है ताज़ो हिन पुल जी मरमत ऐं उनखे तफ़री माग में तब्दील करण जो मनसूबो शुरू कयो वियो आहे बर्तानवी दौर में सिंध जे ॼाड़नि शहरनि सखर ऐं रोहिड़ी खे मल्हाईंदड़ लेंसडाउन पुल जी अदावत अरिड़हं सौ नवे में मुकमिल हुई हीउ पुल उणिवीह ही सदी में इंजीनियरिंग जो शानदार नमूनो हो ॿ सौ चालीह मीटर ड्रिगी हीउ पुल केंटिलिवर जे तर्ज़ ते जंहिं तहत पुल जो वज़न उन जी कुंडुनि ते रखियो वियो ऐं पुल जे हेठां को सहारो न आहे हीउ पुल ट्रेन हलाइण लाइ ठाही वई हुई जंहिं ते टेहतरि सालनि ताईं ट्रेनूं हलंदियूं रहियूं पर पोइ पुल ज़बून हाल थियण सबबि ट्रेनुनि जी अच वञि बंदि कई वई नवंबर ॿ हज़ार टेवीह में हिकु वकील जी दरख़्वास्त ते सिंध हाई पुल खे क़ौमी विरसो करार ॾींदे मरम्मत जो बि हुकुम ॾिनो हो हाणे पुल जी मरम्मत जो कमु शुरू थी वियो आहे ऐं जल्द ई असासो पंहिंजी असुल शिकिल में बहाल थी वेंदो जंहिंखां पोइ सियाहती सरगर्मियूं शुरू थी वेंदियूं मौक़ेकनि मूजिबि पुल खे सर मेडो जो जो रेडिल डिज़ाइन कयो हो हीउ पुल अरिड़हं सौ उणानवे में मुकमल थियण खां पोइ दुनिया जी सभ खां वॾी केंटिलीवर पुल हुई हिन लोही पुल जी तयारी में टे हज़ार टे सौ टन लोहो इस्तेमालु थियो हो पुल जो नालो हिंदुस्तान जे वायस राय लार्ड लेंसनाउन जे नाले सां वाॻियो वियो हो पुल जो, जो इफ़्तिताह अठावीह मार्च अरिड़हं सौ उणानवे ते बंबई जे गवर्नर लार्ड री कयो हो